तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आज हरे मातर के दिन मतरही और साथ ही हरे संगवारी हो आज भाई दूज। तो जम्मो संगवारी मन ला भाई दूज मतरही के ढेर सारी शुभकामनाएं संगवारी हो। और कौन कौन भाई दूज में जाथो मइके और कौन कौन उपास ले बताहू। और हमर गांव में भी मतरही हरे आज। और अभी ना हमन ह डांड़ के ला देखे जाबो, फिर शाम को मतरही होही। तो चलो, आप मन ह ब्लॉग में बने रहो संगवारी हो, कंटिन्यू। और काकर काकर गांव में मतरही होथे, फिर बताहू। और हमर घर ना आज बरी बनही, तेकर सब्जी के बस बना संगवारी। अरे, माँ बनइस हवे ला, मैं दिखात हंव बरी। ये देखो, बरी बनी हुई है। तो चलो, बने रहो ब्लॉग में। अरे, हम लेट हो गए, तो कुतरा मार के भी क्या जावा नहीं। मैं बता दूंगा। अभी है नहीं। काम खड़े हो। गरुआ हर इतिन बहुत है तोर वीडियो आई होती। ये गरुआ मनखे मन तहू लाभो का कि गाय एक गाँव में नहीं है, गरुआ घुमा दी तो खींचते तो एक नंबर बन। कहाँ तो गरुआ मन भगा देते हो, कर नहीं सके। पहले आदत करवा रहे भगा के तक। तो संगवारी हो, हमन आथन अभी डांड़ खिलात रहिस तेला देख के। और आज हरे ना मातर देखे से भी देखे बर गे रहे हमन डांड़ खिलाइस तेला, शाम के होही मातर। एती बर पब्लिक मन भी आथे, माँ भी आ गई ना, माँ आवत हे, लल्ली मन ह आ गे हे, लल्ली खाना खाए बैठ गए हे। मैं अपने दिखात हूँ। ते कैसे खाना खाए बैठ गइस वो? अरे बिलई, हमर घर के बिलई। एला पाथो ना त मोला बने लगथे। ए देख, लल्ली भात खात हे। मुन्नू, मुन्नू के भात नहीं देत हे। चल तोला भात दी जा रे, भात दे ओला। हाँ, तो चलो बने रहो ब्लॉग में। वारी हो बिना जोहारे बर है, त आप मन ला ना मैं दिखात हूँ, जानत नहीं है, तो नहीं जानत। दे माँ, पैसा दिस हवे, मातर हे तेखर सेती, अउ मैं गाँव जाए बर रेडी हो गए हूँ। तभी क्रीम पाउडर नहीं चुपता हूँ, साड़ी और पहिरे हूँ। टिकली नहावत निकल गए हैं। ओ संगवारी हो, मैं एती बर हो रेडी गाँव जाए बर। तो संगवारी हो, मैं हा जाए, देखो, हाँ, धरहूँ, धरहूँ दे। मैं जात हवों माँ घर अपन भाई दूज मनाए बर अउ घूम के आहूँ इसी के। और शाम कन के मातर देखे बर नहीं मिले। डांड़ खिलाइस तेन बस लगे रहो देखे बर, निकल गए गाड़ी वाले हैं। मैं नहीं थी भाई, कैसे लगा तेरा बताओ कमेंट करके। हाँ, देख तो, हाय बोल, जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। तो चलो, मौसम ना थोड़ा से, मतलब ना बदर बदर संगवारी मन बर जब भी बरी बनाथे तब बीच में छसनी होथे। संगवारी हो, मैं फाइनली माँ घर आ हो ना, तेन हा, मतलब आत हो बोलो तेन आगे हव मैं देखो, और ना आके मैं हा, मतलब मैं बनात हव खीर, भाई दूज हव ना, पूजा वगैरह करूँगी कि वो देख काका हवे, मगर आए हवे, और मैं बनात हव खीर, तेला चलो आप मन ला मैं दिखात हव। एक नंबर मस्त दूध डाल के बना हव। अभी चूरे नहीं है, बने नहीं है, अभी काजू किशमिश डालूँ, मतलब काजू नहीं, सॉरी, काजू बादाम वगैरह बस नहीं डालूँ, किशमिश बस लाहूँ, काजू किशमिश से देखो, मतलब दिखा दो ना, ये देखो संगवारी हो, काजू और बादाम है, इलायची डालूँ, और ना, सॉरी, काजू किशमिश, अरे बादाम नहीं लाहूँ। और ना संगवारी हो, मोर बुआ मन भी आहे, आप मन ला दिखाओ, मोर बुआ फूफा हा। अरे कका ना, मैं रोटी ला खात हे। कका देख ना गोई, देख ना गोई, ये दे। ले बोल। ऊंचे खरी, मोर ससुरार के लाहूँ ना, त कका खात हवे। खजाने ना सेवे लाए हवन, ऊंचे के ला जोरे हवे मोर सासू अम्मा हा। देख जैसे कि ओला लाए हवन। तो चलो ब्लॉग में बने रहो संगवारी हो, देखो खीर उखनात हवे। इधर, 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 इधर एकदम चढ़ा ही इधर गैस के यहाँ है। गैस में बनावत हूँ ना, तो चुरे नहीं है। तो चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। और यहाँ ना संगवारी हो, लक्ष्मी विसर्जन होइस हवे, तो हमर रात ना वहाँ से ग्रहण चल दे रहिस विसर्जन करे बर, तो मैं ना नहीं देख पा हूँ, वीडियो वगैरह बनाई तो थोड़ा बहुत, तो ना चल दी विसर्जन करे बर, हमन ला आए में लेट हो गए था, तो फिलहाल अभी मैं खीर बनाता हूँ, तो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, एती बर मोर तैयारी हो गई, खीर वगैरह बना रहे हैं। देखो पूजे बर के। आई माचिस ला दे दे माँ, ये दे माचिस ला जला नहीं करनी, दे, दे जला कर। ये हरे मोर माँ, अउ उधे मोर भाई मन है, ये दे कका सोए हैं। आई कहाँ जाते लक्की हरे? आई भाई दे लक्की टीवी देखत हे मोर छोटे भाई। अब बड़े वाले न संगवारी हो गाँव चल दे भाभी साथ में, तो नहीं हवे, तो छोटे वाले बस हे। तो चलो बने रहो ब्लॉग में, मैं करत हूँ पूजा तेरा भाई मन के। देखे? सागर। हमर यहाँ टकली के मुंह जूठा करना है। चल ना, काय बना स्पेशल मेरा? चला तो भैया खाबे हो का? काय बना? हाँ। हाय संगवारी, हमर हिमांशी बेटी के मुंह जूठा करना है, अभी आना है हो, गांव भर ला निमंत्रण एकदम है। बेकार है वो गो। बोले माँ। तो चलो बने रहो ब्लॉग में। काय तारा निकल के पूजा कर देंगे। वाह, चुप रह। अरे। हाँ, धीरे बोल। जरा थोड़ी है। अरे। जरा रे। गाओ। ले। दमा का लक्की मत दे, बैठ कर दे वो कर दी। नहीं है, एक कन सावधान। सावधान? जरा दे, जरा दे। जरा दे, देखा कन। हेलो गाइस, देखो गरम गरम खीर खा रहा है। ये तो हाथ धो। हो गए रे, साफ था इतना। ये बहुत गरम है वो। हमन हा 1:30-2 बजे के। आ गा हो। आई, ले का खाने का काम। आई, जा रे। चलो। ले, बने परो। बने परो। तो छोटे वाले तो पानी परे का? बड़े में नहीं परे। जल्दी, जल्दी बहू ला, आओ तो जल्दी। और भी पूजा। सागर के। जरा दे, जरा दे। थोड़ा थोड़ा खिला। जरा किथे। नहीं लगे है, थोड़ा बाप रे, बड़े हरे। छोटे वाला के तो हो गए संग में भाई दूज कंप्लीट, पूरा उपास। अब घर जाबो। हाँ, घर जाबे। अभी मुंह जूठा करके, अभी मुंह जूठा कर, टकली के हमारे घर के, चल। हाँ। चला माँ। तो संगवारी हो, एती बर सबो झन बैठे हवे, मैं आप मन ल दिखात हवे, मोर दीदी आहे, बुआ ह, भजिया लाए बना के ना, त सब झन ल बांटत हे। मोर काकी ह, छोटे वाले ह, मेंझली ह, अउ मोर मम्मी बड़े हरे, अउ बैठ के खात हे मोर दादी ए दे। लेन दाई भजिया खा, अमी ना नख काटत हन दाई गोड़ के। ए दे। बड़े बड़े हो गए की के। एकर नाती मन काटे नहीं। ए दे, एती बर बैठे सबो झन खावत। पहाड़ एकदम बैठे हुआ सहावत हम देखता। ए दे, अउ लक्की, अउ एती बर, अउ एक कल्पना, छोटे सिस्टर। मत देखा ना वो। ए दे, इसने किथे टूरी हा। तो चलो बने रहो ब्लॉग में। हाँ। ए, चुई असन हे, चुई असन। एती बर मैं भजिया खा दीदी घर पर। जाओ। तो संगवारी हो, हमन आ हन दीदी मन घर डन बैठे बर। अउ चलो आप मन ल दिखात हवं मैं एकर घर। इतना, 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 इतना। ए देख। ले गो, देख गो, फूफा। वीडियो है, वीडियो एकदम देखा टक लगा के है। ए देख, सबो झन खाना खाए बैठी, दीदी मन घर आए हमन ह। दीदी बर टमाटर बारे बाबू मन की। एकर मुंह जुठा रही, एकर मुंह ना वो। एकर तो हम एदे ले तो हटा दे दीदी, एकर इहा लो। ए फुंदरा मुंह तो पाके एकर। मोबाइल एकदम देखत है, दर्पण। हाँ, हाँ वो। बाहर तो डहा देखा थी। हाँ, अब बने दिखे एकर मुंह ह। कोन है नोनी? ए ले। हागा खावे देवी कतना हुआ लइका बिचारी ला। मुँह देखा जुठार के खीर में ना नोनी। एती बर ए देखो, मनाए हवन इखर घर, अभी जाबो घर, शाम हो गे संगवारी, लगभग दीदी मन घर आयन, पापा बुआ मन भी खींच रहिस ना, त बैठे बर आयन, एखर मुँह जुठारिस ना। तो अभी जाबो घर, मतलब मामन घर, मामन घर ले जाए के बाद ना जाबो हमन ती अपन ससुराल। तो चलो आज के वीडियो में संगवारी हो ओतने तक रखथन, मिलबो एक अच्छे वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। वीडियो कैसे लगी तो बताओ कमेंट करके, वीडियो अच्छी लगी लाइक शेयर कर दो, चैनल में सब्सक्राइब कर दो। देख पा रही।